छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार देखे के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के, त आवा शुरुआत करथन। शहर के कुलुदंड म सरकारी नाली निर्माण के काम चलत हे। ए निर्माण कार्य म अव्यवस्था बरते जात हे, जेखर ले अवइया जवइया अउ आसपास के रहइया मन ला परेशानी के सामना करे ला परत हे। शहर के कुदुरन म नाली निर्माण के काम चलत हे, जेकर ले नाली के निकासी के दिशा ला बदले गए हे, लेकिन एकर निकासी बर उचित व्यवस्था नइ कराए गए हे, जेकर वजह ले अवइया जवइया अउ आसपास के रहइया मन ला परेशानी के सामना करे ला पड़त हे। नाली के पानी के साथ-साथ नाली के गंदगी घलो हर बह के सड़क म आवत हे अउ आसपास के वातावरण म बदबू फैलात हे। हमारे घर के सामने नाली का पानी बहुत बह रहा है। आम जनता को, यहाँ के रहवासियों को, सबको बहुत परेशानी जा रही है और बदबू खूब आ रहा, बैठना मुश्किल हो जाता है। जैसन स्थानीय प्रशासन द्वारा नाली निर्माण के काम के प्रति ध्यान दिए जाथे, वैसनहे नाली के निकासी के प्रति भी ध्यान देना चाही, जेकर ले निर्माण के काम हर सही ढंग ले हो सके अउ साथ ही अवइया जवइया अउ पास के रहइया मन ला घलो परेशानी मत होवय। बिलासपुर ले स्वेच्छा पाठक के रिपोर्ट।